सुमन अरे तू मत एमती मारुचु काहे की अरे मोर अपराध कोन बाय तते केते थर कहि छिबे साला मु घरु बाहर पूर्वरु मो बूटटा पॉलिश करी चकाचक कर दे आराम जाता सकाळ बूट पॉलिश न करी कोडी मार दुल बे बापांकर देह भलो नाही तेणु तांको जलखिया दे मेडिसिन टा खुआई दउथि अरे सेथि पई टिके डेरी हे गला मु एबे संगे संगे तो बूटटा पॉलिश कर दउथि तू हौ गोटे सुपर मारुआ साला बाण न खाइले तू साला बाटू को आसीबो सुमन अरे जदि मोर किछु भूल देखुछु तो मन को चाह आसुची कह हेले मते इंदे हाथ उठाना रे तोर पाप हबो अरे ताहाले भी पर मु तोर बड़ भाई बड़ भाई ना हो किछि साला तोता मो बुढ़ा दया देखे घर रखिछि तान होइते तू मो बड़ भाई न बा तू हौ गोटे चारो तो सुमन अरे कौन कही तुम सपन को कौन कही चारो तो सुमन ए सोना बुढ़ा तुम ऊपर हाथ उठैलु अबे तो शरीरटा को ओजन कले 10 किलो चमड़ा बाहरी बनी तू साला मो ऊपर हाथ उठैलु अबे तते दउछ बे तो बापा को ऊपर केमती हाथ उठाना अरे मु तते हाथ जोड़ी नेहुरा होची तोर पाप हबो रे सुमन तोर पाप हबो अबे काई ऊपर हाथ उठैलु अबे बुढ़ा काई मो ऊपर हाथ उठैलु बे साला सुमन अरे तुटा गुडे मनीष ना गुडे बसो अरे देवता सुमन बापा को ऊपर को तो हाथ उठाउछु केमिति अरे अटकी गलु काहे की अरे मारुन अरे मार अरे तो मन खुशी होला जके मार ए सुमन अरे तो बा मरी गला परे तू हड़ी के टिके आई जानो अरे तो यही हाथ रे पानी पोसी बड़ी सकरी तली अब जरा बावली चावली हो तो लागे राती वाली जाए तो जगी बसी तली अब सही बापर दानर प्रतिदान तो तू जाई तू मारी बोले तो मारी किए धर्म दिला बुझी मारे पुआ धर्म दिला बुझी छी बापा तमे कांदुछ बापा तमे कांदनी के सुमन को अभिशाप भी दियोनी भाविनियो पिल्ला बुद्धि से गोटे कौन भूल कर देइछि ताको क्षमा कर दियो बापा ताको क्षमा कर दियो थाओ मते क्षमा करबा दरकार नै अबे आज रो खर्चटा दे दियो मु चुपचाप चली जी ना आज ठो मु तो गोटे टंका भी दई परिबिनी जदि टंका खर्च करिबार अछि निज रोजगार करी खर्च कर आ तमे कोन टंका उडा नै मसानी की जीवो से सब मो सपन को देई देबी मारे देबे ओ दिन मो मुंड को पक्ष चढ़िबो भात रे दाना दर मिसा आ सब दिन पाई ए सपनटा डोल मारी दे रे सुमन अरे जदि मु मरी गले तो मन को शांति मिली पारुची
ତାହେଲେ ଆଉ କୋଉ ଦିନ କାହିଁକି? ଆରେ ଆଜି ମତେ ମାରିଦେ। ଏ ସପନ, ଆରେ ତୁ ମୋର ମୋର ବୃଦ୍ଧ ଅବସ୍ଥାର ଆଶା ବାଡ଼ି। ଆରେ ତୋର କିଛି ହେଇଗଲେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି? ବାପା ମୁଁ ସିନା ଏ ଘରେ ଅଛି ବୋଲି ସୁମନଟା ତମ ଉପରେ ରାଗୁଛି। ଦେଖିବା ମୁଁ ମାରିଗଲେ ସେ ଜମା ଆଉ ତମ ଉପରେ ରାଗିବନି। ଏ ଘରର ପରିସ୍ଥିତି ପୁରା ଶାନ୍ତ ହେଇଯିବ ବାପା। এইটা গোটে অঙ্গারের সপন। এইটাকু যেতে ক্ষীর সাগর দেই ধইলবি সে কেবে বি চিকচিকি করিবনি। এটা সেই অঙ্গার হই রহিଯିব। এই ହଁ ମୁଁ ଅଙ୍ଗାର, ମୋତେ କ୍ଷୀର ସାକର ଧୋଇ ଚକାଚକ କରିବା ଦରକାର ନାହିଁ। এই ଆଜିର ଖର୍ଚ୍ଚଟା ଦେଇଦିଅ। ଏବେ ମାଲ ଚାଲ ମାଲ। না মু তো দেবিনি। ବୁଢ଼ା ସକାଳୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପେଟରେ ମଦ ଟୋପାଏ ପଡ଼େନି, ଆଉ ମଦ ନ ପିଲେ ଏ ଘରେ ପ୍ରଳୟ କରିବି ପ୍ରଳୟ। ଆରେ ସୁମନ, ଆରେ କାହିଁକି ସେ ମଦ ଗୁଡାକୁ ପିଉଛୁ? ତୋ ଦେହଟା ଖରାପ ହେଇଯିବ ରେ। এই କ'ଣ ମଦ ପିଲେ ଦେହ ଗୁଡ଼ା ଖରାପ ହେଇଯିବ? এই ପିଇଛୁ କେବେ? এই ମଦ କେବେ ପିଇଛୁ? ସେଟା ପିଇଥିଲେ ସିନା ଜାଣିବୁ। ଏବେ ଏଇ କଥାରେ ଅଛି ପରା, ଯିଏ ନ ପିଇଛି ମଦ ତା ବୟସ ଘୋଡ଼ା ଗଧ। ওই আবে থরে পি, জানিবু লাইফটা পুরা ঝাকাস হয়ে যাব, ঝাকাস। আরে তু পিউ থা, তো লাইফটা তু ঝাকাস করু থা। মালটা দেলে সিনা পিবি বাপ্পা। মাই ডিয়ার ফাদার, মো গুল্লু গুলিয়া বাপ্পা কাই এবিতে মারু পড়ি হউছ কইলে? মালটা দব না পুଣି দবিবি। কাই তো হউছ? এ বুড়া বয়সর মারা খাইବାକୁ ଭଲ ଲାଗୁଛି? আরে মালটা দউন, আবে দে। ତାକୁ ଦେଇଦିଅ ବାପା, ସେ ଯାଉ। ଏ ଘରେ କୋଣ ଅଶାନ୍ତି ତମକୁ ଭଲ ଲାଗୁଛି? ଏ তোর কি বুদ্ধি বে? এই সেটা কন্ট্রোল মাগ মেলাକୁ ଯାଇଥିଲୁ বে? সেটা অপেরাରୁ শিখিକି আইছো বুদ্ধি গুড়াক। কি চিন্তামণি সার মারে পাঠ পড়িଥିଲୁ বে? শଳା এ কইলা তাকে দেই দিও। কি বুদ্ধি বে তোর? হও হও ভাল ହେଲା, মালটা ছাড়ি দে, বাপাଙ୍କୁ কই দে, ମୁଁ চুপচাপ চালি ଯିବି। না আজি ঠাও মু তোতে টঙ্কা বি দেই পারিবিনি। মারু মারু মারি দেলে বি নহ। এ শଳା বুড়া পরম গালুয়াটা। এই মাল দবুনু? না দবুনু? না শଳା ମୋ ହାତରୁ ମାଡ଼ ଖାଇକା ମରିବ। আরে দেখ দেখ। ଆରେ ସୁମନ, ତୁ ବାପାଙ୍କ ଉପରେ କେମିତି ହାତ ଉଠାନା ରେ? ଆରେ ତୋର ପାପ ହବ। হ্যাঁ পাপ হব? কি বুদ্ধি তোর সবু। আবে এবে বুদ্ধি গুড়া কোড আউছি কইলু? মারি দেবি এ শଳା বুড়ার তন্টি চিপি মারি দেবি। আজি যদি সে মতো টঙ্কা ন দব, তা প্রতি মায়া লোভ দয়া কিছু বি রহিব নাই। কাহিকি জানিছ? ইয়া আখির জন্ম কান্দিবা পাই। Happy
Hey